ना केहू नरक में आज लेके मरल बा ना अगर आदमी मर जाए तो पितर पक्ष के मनावल जाए। आदमी मर जाए तो शादी में पितर के न्योता के दिया। फिर माई बाप के कहे के बुलावल जाला। एकर मतलब कि देह जाला लेकिन नेह बेटा पतोह के लग रह जाए। दूसर का बात चाचा के नरक में आज देखले बन गई है मालिक के अनमोल संपत्ति नरक में जाई है इतना कीमती शरीर नरक में जाई ना बड़ी भाग मनुष्यन पावा उहे लिखले बाड़ी की बड़ी भाग से तन मिलल बा आई तन नरक में जाई ना ना जाई। एमे से इंजन काढ़ ले जाला आई बॉडिया छोड़ देला आ फिर इंजनवा ले जाकर नया बॉडी पर चढ़ा देला फिर वो कंपनी नया हो जाला आ ई बॉडिया छोड़ देला तक कबाड़ में फेंका जा। ई जब ही आवेला काहे कि जितना लोग मर गइल बा ओकरा नाम के आगे काली कलामरा से उहे बात सुने जन की रउआ आत्मा के छुई हेने से उहे सुने हेने से अब छोड़ी ना कहे छोड़ दी। अब ब्यासे जी ने कन मंच पता के रे कहे हई बाड़ी कर बियहिया पहिल की मौगी तो बिया इहो पोता खातिया जातना ले मर गइल बा चाचा ओकरा नाम के आगे देखी का लिखल बा का स्वर्गीय फलाना देवी स्वर्गीय फलाना कुंवर केहू के माई में लिखाइल बा कि नरकीय फलाना कुंवर ना सब है स्वर्गीय है नरक में केहू जइबे न करी ऐसे कभी कहते रहे कि माता कहाँ गइलू तू कहाँ गइल शरीर में तोता बाते खोता के सजावट हो रहल बा तेल साबुन सेंट सब मराता इसके में तोता बा तोता निकल जाता तो सेंट मराता ई जब तक बावे ई तोता तो गह गह कर जब तक बाई तोता गह गह करता खोता अजाहे में से तोता उड़ गए नचनिया ए नचनिया वारे तल्लो कहे हो नरसिंह बाबा मर गए कहिया अरे चल परसों परसों कहाँ मुअल बड़े रेलवे ढाला पर नरसिंह बाबा ओहो ट्रेनवा काट के भागलिए तो नरसिंह बाबा के लइके जाई तो देखी अपना बाबूजी के तो का कही अरे कब अंतिम चलता राजगद्दी पर जीवन भर बैठल बड़ो अब राजगद्दी के त्याग दो अपना बेटा लोग का राजपाट दे के अजन समय बचल बा महाराज जंगल में जाके भगवान के भजन करो। ऐसे जब आदमी के मरे के समय आ जाओ तो भगवान के भजन करे के चाहिए। एहिंगान एगो लौड़ी रहे लौड़ी अरे पीछे से मत बोली ले महाराज चेलवा का समय दिया नहीं में तो सब भाई ब्यासे हो सब कौना कौना के समय दिया हमारे जितना लोग रहे सब ब्यासे हो आई सब दुगो लगा दिए सब हम ट्रेंड आदमी के रखिले ट्रेंड अंटे हाई कुली ना हाई कुली ना इस तरह सब होम गटिया हलू इलेक्शन में ड्यूटी है सब सेना हो सब तो जान ली बाबूजी एगो लौड़ी एगो राजा की यहाँ रहे देखिए इतने से इंसान के इशारा करे समझ जाए लौड़िया राजा के यहाँ झाड़ू लगावे। एक दिन राजा के महल में लौड़िया गई राजा महल में से निकल गए कि झाड़ू लगा दी
उ लागल पोछा लगावे झाड़ू लगावे। राजा के पलंग देखलस तो कलस की बाप रे बाप, ये पर सूते वाला कितना आनंद लेते। लौड़िया पोछा लगावल का देखो पोछा लगावल का छोड़ के अब पलंगवा पता नहीं वो ठोंग गई। ये पर नींद कितना बढ़िया लागत हुई, तले बेचारी सूत गई। अब राजा मंत्री के बोलोले कहले कि गोइल भी हमरा रूम में झाड़ू लगावे, अभी ना निकलस, देखत का कर दिया। जाके देखल जाता तो ही पर सुतल बिया। राजा बाहर निकलौले और दरबार में खड़ा करा के कहले कि सिपाही सिपाही लौड़ी के देह पर कोड़ा मारो, ये राजा का पलंग को नाश कर दिया है, राजा के पलंग को ये अशुद्ध बना दिया, मेरे पलंग पर लौड़ी सो गई। गिराओ कोड़ा गिराओ। लागल कोड़ा गिरे लौड़ी के, आ जतने कोड़वा गिरे नु उतने हंसे, जतने गिरे खून पूरा फचर फचर फेंकता, आ लौड़िया हंसतिया। मारिए मारिए आप लोग मारिए। राजा कहले के रोक, ते हंसत काहे बड़े, तोरा चोट लगता तो तोरा रोए के चाहिए। तो जान तनी का कहल, कल के महाराज हम सोचा तानी जे एक क्षण सूते वाला के ई सजा, आज जीवन भर सुतता ओकर कौन सजा हुई। अब राजा के दिमाग खुल गए कि बताओ एक दिन सुतला के हम इतना पिटवमनी, हम जिंदगी पर सुतता नहीं तो हमरो ऊपर लता राजा हुई, वो हमार कौन दशा करी। राजगद्दी के त्याग दहले के दम बेकार बार। ऐसे आदमी के मरे के समय में ईश्वर से कहे के चाहिए कि भगवान हमरा के उठा लो। एक आदमी में जे मरता रहे वही जे चिपरी पथले बाड़े कहतर तन घुसका दस, आई जन कहले बन तन काछे दस। बेटा लोग कहते हे बाबूजी राम राम कह जे प्राण छूट जाओ चोला बदल जाओ। कहतर चुप पूर्वक 1 किलो घी के लिए तो अभी एक ताल हम लड़ दे। जिंदगी बजियल तो कुछ ना कहले, अब 2 दिन जी के धोध उठलबो धोध उखलबो। उहे राजा सोचले कि राजगद्दी त्यागो। आके दरबार में सारा लोग के जुटा के कहले कि काल अयोध्या के लोग सुन ले, काल अयोध्या के राजा रामचंद्र के हम बना दी। अब लोग ताली बजा लो, महाराज की जय हो, जय हो, महाराज की जय हो, जय हो। राम राजा बनता रहे। ये बात देवता लो सुनल कि राम यदि राजा बन जाता रहे तो राजगद्दी धली है तो राक्षस के वन में जाके मारी। एक उपाय हमने के सोचे के चाहे तो सारा देवता मिल के सरस्वती के लगे गई कि चल के राजा के मती मार दो ताकि राजा अपना बेटा का राजा मत बनाओ। हाथ जरी अरे पूजी ले, अरे चराना ए माई हो, अरे मलना का आराम से कथा हो। माई कौन उपाय कर दो। राम ज्योति होई है राजा, काम सब होई बेमाजा। राम ज्योति होई है राजा, काम सब होई बेमाजा। कैसे होई अरे पोपियानी के, अरे मारा नवाए माई हो, मनना कहारा कैसे होई पोपियानी मारा नवाए।
तूफान आए अरे मनला सरस्वती जी कहली जे उहे काम करब जाना से सबकर भलाई हुई। अब सरस्वती जी चलली ये चाचा ए उहे तो उहे दे दी कोनो गुट का खाई राजा दशरथ जी के महल में प्रवेश कैली आ जाके मंथरा के मती मारतारी देखी अपना पर कलंक लिखी ले सोचली कि नौकरानी के मती मार दे तो नौकरानी के बात रानी समझ जाई है। नौकरानी जाके कही का है कि के कई के नैहर से नौकरानी आयल बिया ओकर बाप दहेज में दिल बाड़ी के हमरा बेटी के सेवा करिए कौन प्रकार के बेटी के कष्ट ना होके ऐसे लौड़ी के मती मारे कहे के रानी के कई के नैहर के हो उहे जाके कही रानी के कई से तब विरोध करी है। काहे विरोध करी है काहे कि के कई के दूगो लड़का बाड़े मामा की यहाँ बाड़े और राजा ने अपना बेटा का राजा बनावता रहे। यही बात के कई से जाके समझाई ये तहार बेटा ममहर बाड़े और राजा अपना बेटा के ने राजा बनावता रहे। एक मतलब के इनका पेट में बाउर बाकी उनका आवे के पहले अपना बेटा का राजा बना। इस सब राजनीति का जाने के पड़ी सब में कारण बजाने के पड़ी खाली मुंह नोचवा से काम थोड़ी हुई। आराम से उतर जी हो मुनीलाल भाई के प्रधान हुआ मेहरारू के जौहर दे के मुआ दे देखी आराम चर्चा में घूमता रहे पॉइजन दे के मुआ देले एगो नचनिया के रखले बड़े आ जाए जे पुर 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 बस बेरी तर खड़ा होके गाड़ी पुर पुर अब लौड़ी के मती देख ली एगो बात जान ली चाचा लो दुनिया कबो गरीब के काल रहल बा कहियो गरीब के काल रही सरस्वती जी काहे लौड़ी के मती मली रानी के मार दे चाहिए राजा के मारे के चाहिए एगो बेचारी बर्तन धोए वाली के गरीब के मती मारला के कारण का बा एक और मतलब कि देवता लोग भी गरीब के काल रहे काहे कि पानी जब भी गिरेला त खाल में गिरेला आदमी के क्रोध बढ़ेला कब अपना से कमजोर देखेला आबरा के देख के खिसिया जागेली आ बरियारका के देख के भागेली खिसबो सब कर अपना बरी गरीब पर बरेला जानता जे गरीब बोली ना दू थप्पड़ मार देले बरियार के लगे जा गिरावे के पहले तार के कोमा में भेज दी कोमा में भेज दी इस रानी के कई के मती ना मार के लौड़ी के यही गान है जितना बकरी बाड़ी सन देहात में नु इराती का रोवेली से पीछे मत बोली सब उतरा पैसे उतरा हाँ हर चला राम कथा ना सुनी है अब वे लोग टी घोड़ा घूम घूम के तुरी है एहिंगा जगह गांव में बकरी लोग पोसेला माता वो लोग सुन ली और वो लोग बड़ी समझदार बनी सब हमार बात रोज समझता है तो बकरिया राती का रुवेली सब मैं तो दुर्गा जी आवेली आ कहेली जे बकरी काहे रोवतारू लो तो रो रो के बकरिया गले से माई रउआ जगत के माता है एगो चिउटी के भी रउआ जन्म दिले बानी ई बताई
हमनिए के बेटवा के बलि लोग काहे चढ़ावता, काहे काट देता लोग। तो दुर्गा जी हंस के कहली जे हम का करी, तोर भातारे बोका हो। आ जाना के भातार ठीक ना रही ओकरा मेहरारू के इज्जत करी ना, ओकरा बाल बच्चा के करी ना। तो ये बकरी हम का बोली, ते में मियाते रहेली उ नतिया बोबियाते रहेला आ तोर बेटा काटाते रहे। तनी बाघ के बेटा के बलि चढ़ाओ तब न जानी। काहे बोल रहा हो, कौन बाघ के बेटा के बलि चढ़ाओ तो जानी, कौन हाथी के बेटा के काटो तू तो जान तर की हाथी हो। आई पूरा खानदान के लपेट के लेके चल जाए परियार बिया। ई बाघ हो, एकर माई बाघिल हो, ई कबो बक्सी ना हमरा खानदान के खा जाए। तो बकरी कमजोर बिया, थावे में जाई ना। एक दिन कटले रहे सचई तवा में गई रही दर्शन करे, तेगो हौदा बनौले बड़े सन, आगवा जाई रोटी ध के बताई इ न्याय बा। ई दुर्गा जी कहले बड़ी के जीव हमरा लगे काटो ना, आगवा जाई रोटी ध देता रे, सम्माला पहिरा देले सन। उ खोसी बेचारा खाए लागल आ तोड़ दे चला देले सन। बताई माई कहले बड़ी जे केहू के बेटा के काटो ना, तारा बेटा खातिर कौन माई कह जे केहू के बेटा के बलि दो ना। या खोसी खोसी चढ़ेला दुर्गा जी के आ गरम मसाला पीसला ये लोग के घर है। ऐसन कटान कटलो से चाचा कि हम तो 2 मिनट देखते रहे जे कर अगिला केने बा पिछिला के जेंगा आगावा के लागे वही पीछू के लागे। बुझाए में बुझाए जो दोनों मशीन ई जाली उहे ता सब होई। हां उहे ता सब। अब ये राजा ऐलान कैले, देवता लोग कहल माता सरस्वती जाके लौड़ी के मती मार दिली। आ लौड़िया उठल त रानी के कही के लगे गई है। कुबरी रहे कुबरी, लौड़िया गोई। हाँ हाँ रानी एगो बात जननी है, एगो बात जननी है, रउआ सवत के बेटा सवेरे राजा बनता और और बेटा गोल बड़े रउआ नई हर आने राजा अपना बेटा का बना दिए तो राउर इज्जत का हुई। वो लोग माई राजमाता बोली है आ तू तो लौड़ी बोलबो न, तारा नैहर सैल बनी रानी, राजा तार संगे बहुत गदारी कर रहल बाड़े कि सुन सुन महारानी अबतिया साचे कहतानी तोहरे राजा जी भइले अरे धोखा बाजाए रनिया तोहरो सैया जी माई मरले बाड़ी राजा जी के मतिया मतिया आ जौने जौने कहेली रानी तौने करेले बतिया बतिया। राजा चल तारे चाल तार बेटा गोइल बा निहाल आय अपने अरे जुआरा तहरो सैया जी तो राम जाति राजा होइए कौशल्या योग रही है आ एक के कई कौशल्या तो से अपन लुगा खिंचवाई है।
बतिया कहता नि साची आहो खबू दूधावा के माछी आ तहार बेटा भरत पानी भरी करी अरे राजा तहर राजा जी इतना बात जब केकई सुनस तो लौड़ी पर झपट गई। लौड़ी जबान पर ताला लगाओ, जैसे बेटा राम वैसे भरत ते हमारा घर में विरोध पैदा करता नहीं। रानी बोले फाट अरे बोले फाट अरे सुला लौड़ी बात हमार रानी बोले फाट अरे सुला लौड़ी बात हमार तले हम की भी अलस लौड़िया की जा तहार बेटा राजा बने बाउकर बेटा बने हमरा से मतलब नौकरानी से तो रानी हम बने ना जौन बानी सर्विस रही लेकिन तारा हम भलाई खाती कनी है के कई अपना महल में चल गई। सरस्वती जी समझ ली जे मंथरा का मती मरला से काम त रानी के मती मारतारी। जब रानी के कई के मती मरली तो देखी मती मरला के कारण विनाश काले विपरीत बुद्धि। अब पहले नौकरानी आयल लगे तो ना बुझली आई अब एगो रानी होकर नौकरानी के लगे जाता रही आ कहली जे लौड़ी ते जौन कहता रे नु हमरा बुझा तक साँच हो जाई उनकर बेटा राजा बन जाए तो हमारी इज्जत होई ना। एक और उपाय बताओ। कलश के उपाय का बतावे के बाजी उपाय तारा और कार्जा बा राजा का लगे कलश के हमरा याद नहीं के प्रति याद नहीं के जाना बेरा देवासुर संग्राम होत रहे देवासुर संग्राम होत रहे। राजा दशरथ लड़ाई में हार गई रहले उनका रथ के धुरकुल्ली टूट गई तो रउआ अपन उंगली ढुका देनी जाना से चक्का नाचे लागल। रउआ से कहले कि रानी तू जीतौले बारू वरदान मांग रउआ मगनी दू बेर कहले नु तो उहे दूगो कार्जवा ले ली अपना बेटा के अयोध्या का राजा बनवा दी आ उनका बेटा के 14 वर्ष के वन भेजवा। तो देखिए है का बड़ा कर बाबू बड़ा के मंथरा के मथला से झूठा साज कथला से तनी को न मन में विचार कैली के गई काहे ना हो जे पहुंचल ह चूरी लाठी फोड़ी देली अरे लाटा भी खाराई अरे तिरिया चरित्र पे सुमार कोइली कहलस के कोहना है रूस से राजा मनावे आई है ई बात हम रखब कि माने कब हमरा बेटा का राजा बनैब माने कब अपना बेटा के वन में भेजब गहना गुड़िया कपड़ा लाता खोल के फेंक देती आ डाइन खानी फाटल लुगरी पहन के कोना जाती कि लाटा भी खराबे लिया गलावा अरे गहनावा उतार अरे लाटा भी खराबे
के कई जाके रूस के बढ़ गई। राजा ई बात लखन जानत के रानी हमार कोहनाइल बड़ी। लोग जाके कॉल के महाराज ए महाराज राजा कहाँ बानी जेकर बेटा राजा बनावे के बारे। ता राजा दशरथ जी गईले भवन में। कौशल्या सुमित्रा के कई कहाँ बाड़ी तो लोग कहे के कई रूस के बैठल बाड़ी। ई बात जब राजा सुन ले तो अब न आगे बढ़ो तरह न पीछे। हिम्मत को डोल गई मेहरारू कोहनाइल काहे पिया भाई। एकर कारण का बा तुलसी बाबा लिखले बानी ये बात के। भय बस आगे परिणाम। राजा बड़ी दुखित होके गिर गई बड़े। मेहरारू के कोनो ऐसा काम नहीं करे के जाना से पति के आत्महत्या करे के समय आ जाओ। माता बहनों वालों से निवेदन करता नहीं अपना पति के कोनो ऐसा अटूट बात नहीं बोल देवे के जाने से मरे पर भी मजबूर हो जाए। और मर्द के भी अपना औरत के कुछ ऐसा बात नहीं प्रयोग करे के जाना से औरत अपन जान देवे के तैयार हो जाए। इस जवान पर खाली कंट्रोल। ये जितना लोग बैठल बा चाचा एक क्षण सरस्वती के पहरा सबकरा जीभ पर रहेला। इसे कोनो बात बोले के पहले सचेत हो जाए के बा जे बेरा यदि बोलत नहीं तो का जाने सरस्वती के पहरा हो के। बहुत लोग देख लो के कह दिले जो जो लौट के ना अबे तेले पता लागल कि एक्सीडेंट हो गई। काहे के ओबरा सरस्वती रली है तू कह देलो। इसे कहे के पहले सोच ले बजे का जाने ओबरा हमरा ऊपर कौना देवता के मदद बा कौना देवता के बस में बानी। ई बात जो जाकर लोग नहीं जानो। सबेर जब आयल तो राजपाट के मंत्री के रहे सुमंत जी। तू सिखला हो तू सिखा देता हमरा के। हमरा में बैकी कहाँ बोले ले। अन्य कलाकार मेबरा का ब्यास जौन वाला वो ब्यास हम ना है। माड़ भात खाएंगे लेकिन अच्छे गाना गाएंगे और रहेंगे या न रहेंगे लेकिन अच्छा बात कहेंगे। हम लगे आईडी बा नीमन के बाउर के आईडी हमरा ना चाहिए ना। ये मेरा के ब्याह सुलवा देखो बुतौलो मत की बुता दी। जनरेटर लाके जाके कह दो ऊपर से ऑर्डर आइल बा दुनिया से जाइब आके बती जरब। अब जान ली कि सुमंत से लोग कहल ये सुमंत जी जेकर बेटा आज राजा बनी अब महाराज कहाँ बानी। तो सुमंत गए महल में पता लगो जे के कोई के लगे गिर गई बाड़े कुछ के कोई ऐसा बात बोल दिल बाड़ी। तो जाके के कोई से कहतर कि महारानी जी महाराज के का दिक्कत बा। कहली जे इनकर बड़ी प्रेमी लड़का हुआ राम उनका के बोला के ले उहे तो बीमारी पूछी है। तो राम के बोला के सुमंत ले अले। राम जी पहुंचनी कहनी की छोटी माँ का दिक्कत बा बाबूजी के। कहली जे तू पूछे जे का दिक्कत बा। तो अपना बाप के पैर छुके कहले कि पिताजी काहे रोवतानी कल कि राम तरस के धोखा कैले बनी पाप कैले बनी अन्याय कैले बनी। कहले कि बाप जी पागल हो गइल बानी बाप बेटा के संगे अन्याय करेला। कहले कि कैले बानी राम के कई को नहीं रली मनावे दिया राम 14 बरिस के तरह के वन में भेजे के कहतरी अपना बेटा का राजा बनाओ के कहतरी राम। कहले कि बाबूजी ते में टेंशन माँ नमन करता नी चरण में माई कितना नीमन तू फसला ले ले बड़ू अपना बेटा को अयोध्या भर के राजा बनाओ तारू हमरा के जंगल भर के राजा बनाओ तारू।
तू कतना नीमन हमरा संगे न्याय कैले बाड़ी। देखी है बेटा के कैसन महतारी इतना शुद्ध बोल दिल से बेरा के बेटा बर्दाश्त करिए कि तार के एमपी एमएलए हम ना बने दे। वो माई का लड़का मुआ दी कि ना। लेकिन राम का तर के माई हमरा संगे भलाई कैले बाड़ू, अपना बेटा को अयोध्या भर कर राजा बनौले बाड़ू और हमरा के दुनिया भर कर राजा बना कल के बाबूजी चिंता मत करी, राउर बेटा है, माई के इच्छा बा और में परीक्षा बा, तो हम बेटा है परीक्षा देवे खातिर तैयार बानी। हम वन में जाए, राम वन में जाइब बाबूजी एकदम जाए। अरे 14 दिन में घूम के हम चलिए समान रथ सजाओ। राम के 14 दिन में वन घुमा के हमरा लगे लिया दिया ना तो हम जियब ना। रथ सजे लागल, लक्ष्मण जी सुन ले दौड़ा ला के कहली कि भैया हमहू चले। सीता जब सुन ली तया कर रथ तर खड़ा के कहली कि स्वामी ना तो हमहू चलो। कहली कि ना महल में जा। कहली काहे जाई महल में, महल में कहे जाए रउआ हमरा संगे शादी कैले बानी, आदि प्रक्रिया खोले बानी कि जहाँ रहे तारा के जौन खाए तो खियाए आ जाए तहाँ लेके जाए। तो रउआ जाए तीर्थ यात्रा करे हम महल में पड़ो रहे। राम कितना बढ़िया उपदेश देले देखनी। राम कतर की सीता बात तहर जायज बा। सीता कली की रउए बताई जहाँ पेड़ रहेला तहाँ छाया रहेला, यहाँ पति रहले चरण में सेवा करे के अवसर और सेवा करे के अधिकार मेहरारू के बा। कहले कि हम सब बात ए बाबू देखा तर कौन सिटिया था चटनी का तो सिटिया दे, नीमन बात पे मत सिटिया हो, सनातन के विरोध हो जाला। सीता कहली कि हम जाए, राम कहली कि चलिया सीता, लेकिन तार मालिक के बा आपन माई छोले बाड़ू तो हमरा माई के माई कहेलू, आपन बाप छोले बाड़ू तो हमरा बाप के बाप कहेलू। तो जाके अपना माई से आदेश लो, कुशल्या मत से लो। काहे कि सीता अगर सास के इज्जत नहीं खूब करत तो दुनिया में कोनो पतो है अपना सास के इज्जत ना करी, बे पूछले घर से बहरी चल जाए। कौशल्या के लगे जाके सीता रुए लगली कि माई बेटी के दर्द माई ना जानी तो के जानी, हमरा का आदेश दे के अपना पति के संग जाए। कौशल्या रो के कहली कि बेटी तू जाइबू, एक तो बेटा बन में जाता रे पतो हो चले तो हम कैसे रहो, हम कैसे कहली कि माई आदेश दो हम जाए। अरे हमरा घुबारा संगे अरे जाइबे माई, हमरा घुबारा संगे जाइबे माई, हमरा घुबारा संगे जाइबे माई, हमरा घुबारा संगे बनवा में जाई पिपन फल खाई, बनवा में जाई पिपन फल खाई, बनवा में पिपन गावाई बे माई, हमरा घुबारा राम लक्ष्मण सीता रथ पर सवार हो गए, रथ बढ़े लागल। बताई जाना बाप के सामने बेटा घर से निकालल जात होके वो बाप के दिल पर कैसन लागी, कैसन लागी। और बढ़ा दो कैसन लागत नहीं बोलत। अब रुआ के कथा हमारे जी रोकल, हम कथा होंगे गाइले भय के मारे आगे नहीं कौन बोलत काम मांगी है हम का जाई मनावे। ए बाबू मेन के बड़ा वो बड़ी घट गइल बा। ए बाबू समर को मेन के तनी बढ़ाओ हो घट गइल बा, मेन के बढ़ाओ। जय हो सदा सुहागन बन रही। बिशनपुरा देवापुर, अच्छा ये जा धारारा बिशनपुरा। चलिए गो शक्ति स्वरूपा देवी की तरफ से
आशीर्वाद मिलल 21 रुपया माई दुर्गा से निवेदन करो सदा सुहागन बन रहे। अब राजा डेराते को भवन में गईले रानी के लगे रानी के कही चूरी उरी खोल दिल बड़ी रानी तारा चेहरा कहेगा भूल बाबू रानी जेकर बेटा अयोध्या के राजा आज बने ओकरा महतारी के वेशभूषा हो के कुछ बोलले बा के कुछ कहले बा कहत कौना प्रजा के हम राजा बना दी के करा के राज से बाहर निकलवा दी दुनिया में कौना राजा के दुगो मुड़ी बा ओकर गर्दन हमें को कटवा दी आखिर कोहनाई के कारण बताओ बढ़ा दो किया तो हमें मरल रानिया किया तो हकी मरल रानिया किया गोरिया वाले हो किया तो के बोलल भी रही बोली हो बोला किया तो हके मरल रानिया सही बताओ कवना कारण वाय रानिया धूमिल कैलू मानावा हो दाना तू हमारा से बताई हो जे कल लालन वाय रानिया बनी है राजा नावा हो ओकर खिसी आइलू काहे माई हो धन धरहरा गांव यहाँ राम के चर्चा सुनेला इतना भव खूब ध्यान से सुने को हेलो बोला रानी तारा का चाहिए रानी कहली के कही जे का चाहिए अरे वह देवे कहिए ना तो मांगिए के का करो रानी का बोला तारू कहली के हाँ सही बोला तानी रुआ देवे के जन कहिले वो पूरा ना करिले जन दे दिले वो आज ले कर्जा रह जाला कल के रानी का बोल रहा बड़ी तरह कंठ में का हो गई बा हमो खानदान के राजा है के कही जाना खानदान के राजा हरिश्चंद्र ये सत्य के चलते डोम के घरे जाके बिगा गईले आ तू हमरा कहतर की झूठ बोली ले रघुकुल रीत सदा चली जाई प्राण जाए पर वचन जन मंगू तन दे बोलो बोलो खलस की मांगे पहले राम के क्रिया खाई राम के कहे क्रिया खाई काहे खाई अतः राम राउर बड़ी प्रिय बड़े ना बड़ा मानी ले उनकर क्रिया खाई ना काले के राम के सगंध खाता नी जन मगबू तवन देव जवन मगबू तवन दे तब कलश रानी जे राजा सतर्क हो जा क्रिया खैले बन राम के सोच ली हो अरे मेन के बढ़ाओ रे बचवा हेलो सुत गल बड़े हो सूते के टेंशन का लेता रहो एक दिन तो ऐसा सूत देव जे भलो से गो भल जाए ना जगब
हो सोना हो प्राण प्रिय। चौपाई में राजनीतिक बात है ना, प्राण के प्रिय कहतिया देखी मरद के आ काम देखी। सोना हो प्राण प्रिय भावती जी का अति हुए की पर भरत ही टीका। पहिल का वरदान द राजा कि हमार बेटा राजा बनिए भरत। कले जे है बात, अरे जैसे राम वैसे भरत, अंतर का बाहु रानी। हम राजा बना देते तोहरे बेटा के। चल कलश की दूगो के क्रिया खैले बनी। गौरी सुनी दोसरी बरी मांगे करी जो। पहले कहले बिया प्राण प्रिया, प्राण प्रिय कहले बिया पहले। अब कहते जे दोसर मगतनी हाथ जोड़ के। यह राजनीतिक बा। दोसरी बरी मांगे करी जोरी अपुरऊ नाथे मनोरथ मोरी। पूरा करी हमार। मांगा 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 तापस भेष तपस्वी के भेज के ग्रह कहता रू। कल के अभी घबरा जन सुना। तापस भेष विशेष उदासी रानी अपने बेटा का राजा बना लो, लेकिन राम के वन में जाके रानी मत को। राम हमार प्राण हुए। राम यदि चलिए रानी तब तार मांग धुआ जाए रानी। राम के वनवास मत मांगो। बहुत बहुत ए लाइट वाला करबट रामा। अच्छा मोहली के मरवा गा देता नहीं तनी। अब पूरे जगह कथा गइल बा। बाबुल हमरा टुनटुन भैया करुआ भतीजन बनी। चली बबुआ हमार खूब बन रही सबे। राजा बन के राज करी। साहब परिवार में मंगल होके। और जन राउर दादी गइल बनी रुआ दादी के गोड़ लगतनी। राउर दादी रलिया त हमार माई रलिया। रुआ दादा के दादी के गोड़ लगतनी। देखता है
रुपया 1000 रुपया तो दिल बनी, 1000 रुपया दिल बनी। पैसा कोई ना जाई रे काम करबे तो पैसा खाली देखे लसन, अपना मजदूरी करो, पैसा देने वाला ऊपर है, मजदूरी ऊपर वाला देता है। पैसा देख बोले महापात्र हुआ का पैसा मैं कमाता हूँ, मुझे पैसा कमाएगा नहीं, पैसा मैं पैदा करूंगा, मुझे पैसा पैदा करेगा नहीं। थके लाले जी के ने 10 तकिया गिरल गिरल बा हमार गिरल बा कहता ना 10 गो गिरल होई करता ही बा। कितना ही उठा के धो ले। चुप रहो। रानी के कोई कस के राजा रोवे लगला काहे नारी जैसा ना काला पस काहे नारी जैसा ना काला पस काहे नारी और 2 मिनट सुने बेकरा बाद बबुआ लोग का फरमाइश बताओ।